कोरिया म एक नाबालिग लड़की अपन ही परिवार के बाल विवाह के शिकायत महिला बाल विकास कना करिस। देखव रिपोर्ट। कोरिया जिला म एक लड़की ह परिवार द्वारा बाल विवाह के शिकायत महिला बाल विकास ले करे हे, जेला लेके बाल विकास अउ पुलिस टीम नाबालिग के घर पहुंच के परिजन मन ला बाल विवाह ना करे के समझाइश दिन। लड़की के समझाए म जब परिजन मन नइ मानिन, त लड़की ह एकर शिकायत महिला बाल विकास म करिस। लिए संकल्पित होकर स्वयं हमारे जिला कार्यालय में आई और वो स्वयं शिकायत की कि मेरे अभिभावक, माता पिता और भाई मिल के मेरी जबरदस्ती शादी करना चाहते हैं, जबकि अभी बच्ची की उम्र मात्र 16 साल है और वो पढ़ाई के लिए इंटरेस्टेड है, लेकिन इसके पढ़ाई में उसको ध्यान ना देकर उसकी शादी के लिए वो विशेष जोर दे रहे हैं। इसी की शिकायत उसने की। मौके पहुंचकर आज हमने देखा, जांच किया तो वास्तव में उस बच्ची की उम्र कम थी, शादी लायक थी नहीं, और माता पिता को समझाइश दी, पंचनामा तैयार किया गया। मौके पे हमारी परियोजना अधिकारी सोनहत और पुलिस, विशेष किशोर पुलिस इकाई, बाल संरक्षण इकाई की टीम मौके पे थी। टीम गांव के स्कूल जाके लड़की के दाखिला के समय उम्र के भी जांच करे। लड़की के एक कार्य जेन अपन ही परिजन के विपरीत कदम उठा के अपन सूझबूझ के परिचय दिस अउ लड़की के एक कार्य ले महिला बाल विकास के टीम ह लड़की ला धन्यवाद प्रेरित करिन। कोरिया ले डिजिटल रिपोर्टर संजय गुप्ता के रिपोर्ट।